मत कर कॉलू के जवन तार मास्टर बजाई तो हम बजाए आओ बजाओ तो हमारा मास्टर कौन बजाओ ता कौन बजाई जब अरे बजावे के झाला तार बहन तो पूरा नहीं कोले बड़ बजावे के झाला तार बहन तो पूरा नहीं कोले बड़ कलाकार गरमा गया है कलाकार गाड़ी लेके खींचो कॉलू आते हूं गारंटी दी है बजाई जाके हक हक भणुआ के भणुआ ना बता मत चुप भणुआ अरविंद भैया में ढोलक लड़का बजावता सुदर्शन नाम हो ए भाई तो उप नाम ना धोनी को अब बहुत सुंदर लड़का नाल तबला बजा रहल बारे गोपाल का लड़का रोकर ना गोपाल जी हमके श्रेष्ठ कलाकार है हमने के अग्रज है वहाँ के अब माला देवे वाला बनिया तू बाउर बोलता रहो सुदर्शन बारे नाल तबला बजाओ तो अरविंद भैया में घरी 1300 रुपया राशन दुकान के बाकी लगा कई भाग चल रहे भेटाते न रहे तब तक एक दिन दुकान वाला धन लिहल अरे कहतर के अभियंता में बजाओ नहीं रोजे तोर गौ नहीं बा 1300 रुपया तो बाकी न खींच दे बाकी दे कहले की पैसा तो नहीं खे दुकान वाला कॉलेज की पैसा नहीं खे तो सुन तो या तो पैसा ले न तो तोरा के ले सधाई जरूर आज पे लो अभी कहले की पैसा नहीं खे दुकान वाला कॉलेज की पैसा नहीं खे चल गोदाम में सुदर्शन के गोदाम में ले गई कॉलेज की पैंट खोल इनका पैंट खोलवा के कर की जक बन जब निहुरावल कर के रे इतना करिया कैसे रे इतना करिया तो हम जले देखल है ना की ई कहता रे कि तू अपन काम कर ना तू अपन पैसा सधाव ई करिया गोर मत देख तना इतना करिया कैसे बताओ सुदर्शन कहले कि काल्हे कोयला वाला के बाकी रे ओकर सधाव ले वो यही पर गौर देले वही से करिया हो गइल बा हम गोपाल जी से आग्रह करब कि श्रेष्ठ कलाकार हैं आइए गो माला गुरुजी हैं हम हमरा कमलबाज कुंवर पैसा दे उल्टे मांगो तो सर भाई ना होई धरी भाई हां और कर लेबे ना अब जाई अब का लड़ लेबो जा मालवा दे जाई जा गाय खियाओ ए मालवा दे दो मालवा तार बहन जो तो ई के हां अब बैठते कोने में गाड़ी ना होला तो हमार श्रीमान भैया हमार अरविंद भैया के प्रोग्राम रहेले ना हमरा तो छातीए पे हाथ रहेले वो कहे जी यही सब हम ढेर साफ सुथरा के फेरा में ना पड़ी जब हमके संग रहिले जा हम अकेले साफ गाइए के का करब हम नीमन बोलिए के का करब कतनो नीमन हम गा देब न इहो के गा देब न अरे वो सब जाके अगर सवेरे कह देब कि काल हलचल रहले अभियंता रहले खूब साफ सुथरा को नहीं भइल बा खूब नीमन तो लोग रौरे के डांटे लगे का कहे चुप रह तू जानता रह कि नीमन भइल होई लंगड़ा आइल होई आ सरवा बाउर ना बोल होई ऐसा भइले उस सरवा मनगा होई हलचल जीवन नाहियो बोलले होई लेकिन हलचल जीवन नाहियो बोलले होई लेकिन लंगड़ा सरवा ना मानल गोपाला सरवा आइल होई गोपाला सरवा जरूर बाउर बोलले होई यही सब हम चाहिए कि ढेर साफ सुथरा में ना पड़े एकदम पखाउज के लो